जी नाज़रीन, करमपुर मावा सां आम ख़बर जी आगाही शेयर कंदा हलूं। करमपुर भरिसां करमपुर थाणे जी हद ॻोठ फाज़िल ख़ान ओगाई में अणॼातल हथियारबंदनि मोहम्मद इस्माइल ओगाई जी ज़मीन ते काह करे संदसि 12 ढोर काहे फ़रार थी विया आहिनि। मज़ाहिमत ते हथियारबंदनि ज़मीन ते पहिरो ॾींदड़ धनार अब्दुल जब्बार ओगाई खे लठियुनि जा वार करे शदीद ज़ख़्मी करे छॾियो आहे। वाक़े जे इतला बाद भाॻिया ऐं ॻोठ वारा हथियार खणी पेराडू साण करे ॾोहारनि जे पेरे पोयां रवाना थी विया आहिनि। ज़रियनि मूजिबि पेरा ॻोठ गढ़ी ते ॻोठे कचे वारे इलाइक़े में तेगाणी बिरादरी जे घरनि वटि गुम थी विया आहिनि ऐं भाॻिया वरी तइदाद में वाक़े वारे हंधि मौजूदु आहिनि। ॻोठाणनि ऐं भाॻियुनि चयो आहे त माल वापसि न कयो वियो त सख़्तु झेड़े जा इम्कान आहिनि। ॿिए पासे पुलिस अञा ताईं वाक़े वारे हंधि न पहुती आहे, जॾहिं त धुरनि में छिकताण वधण जो ख़तरो आहे। हर वक़्तु आगाह रहण लाइ ॾिसंदा रहो JTN वेब न्यूज़।